হইলো এ তুমি কোন পাগল হয়ে যাইছ কিলো পাগলি হইলো তার রূপ দেখিল তো সে কেতে যে ভয়ঙ্কর তোমার যদি কোন কিছু অসুবিধা হয়েছিল তম বাপা মতে সেদিন তো কেতে যে মার মারিলে আউ আজ যদি তোমার কোন কিছু অসুবিধা হয়ে যাইছিলে না মতে তন্টি টিপি মারি দেই থানতে ए सागर तमे पर मो सहित अछ तमे दिली मोर किछि भी असुविधा हबनी किछि हबनी हां पाखिली हौ हेला हेले चलो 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 तब सांग मान गुडा को पकाओ एठारु चली जिबा ए मो सांग माने सेठी अछंती हेले सागर हेला कोन तमे त होछ मो पिला दिनर सांग आउ तमे थिला बोली मु नुआ जीवनटी पाइछि नुआ जीवन पाइछ नाय हेले सागर सेठी पाई कहूछि तमकु मु गोटे कथा कहबी बोली तमे मते मना करबनी त गोटाय कथा हइले सांग पाखरे कोन केही निज मन कथा प्रकाश करंतिनी कुह मु तमकु काहे की मना करबी कहिलो ए ओई रागिबनी त काहे की रागिबी सत कहछ रागिबनी त अरे बाबा कुह समय कम अछि कहि देबी ताहले कहू ना ए सागर हां मोना तमेना हइलो ए एमिति अंके बंके काहे कहउछ जा कहबार अछि सीधा सीधा कुह ए काहे कि ना गोटे झिया पिला है प्रथम थर गोटे पुआ पिला को कहूछि बोली सेति में मते भारी लाज लागुछि लाज लागुछि हां हइलो ए केही को सांग पाखरे एमिति लाजै जानती लाजैले कोन हबो कुह म कुह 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 सागर तमे पटे काहे कि देखिछ मो आखिरी आखि मिसै कि देख तापरी मो मनर कथा तबु निश्चय खोली कि कहि देबी ए छरणा जहा कहिबार अछि तबे शीघ्र शीघ्र कुह कहि देबी ताले कुह ए सागर हां ताले कहूछि सुन कुह सागर झरणा मु ना जेते बेले तमको देखिछि हां जेते बेले ताटो मते रक्षा करिछ सेति त कहूछि सेते बेलठु मु तुमको भल पाई सारिछि तमे कहू कहूछि केते बड़ कथाटे कहि देललो ए कथा कोन तम बड़ कथा लागुछि मो पाई त ई गोटे सामान्य जिंस सामान्य छोट कथा हां तब पाई हेतिबो हेले मो पाई ना केते बड़ कथाटे कहि देछि ए सागर हां असना तम मठ सही आउ तम छाती मिसई से तारा कसरी घर करी नेबा म तमे कोन पागली हे जाई छकिलो ए जेते बेले तम देखिछि ना सेते बेले तू मो पूरा पूरी पागल हे जाई छी हइलो तम सांग मान गोटा को पुगाओ बैठू हमें चली जिबा ए अगर तमे राजी बा तापरे मो सांग मान को मु निश्चय डाकिबी मो दादी जदी न हुए तमको सत राजी बनी तमे डाको बाबा तम सांग मान को डाको पकाओ हम एठू शीघ्र शीघ्र चली जिबा ए सागर हां भल पाउछि साथी प्रेम करुथिबी मोते हां ए सागर हां भल पाउछि साथी
ତମେ ମତେ ହଟ୍ଟ କରନି ଲୋ। ଏ ଜଣେ ପୁଅ ପିଲା ହେଇ ଏମିତି ଛିଟକି ପଡ଼ିଛ କାହିଁକି ମା? ଆଉ ଏ ଥରେ ତ ପ୍ରେମ କରି ଦେଖ ନା, ପ୍ରେମ କରିବାରେ କେତେ ଯେ ମଜା ଅଛି ମା। ଓ ତାମାନେ ତମେ ସବୁ ବୁଝି ଯାଇଛ ନାଇଁ? ହଁ ଯା ତୁମେ ଜୀବନ ଧନ ପାଖୁ ନ କର ବିନ ଗୁରୁତି ଦିନ ରାତି ତୁମେ ଆଖି ସପନା। ତୁମେ ଜୀବନ ଧନ ପାଖୁ ନ କର ବିନ ଗୁରୁତି ଦିନ ରାତି ତୁମେ ଆଖି ସପନା। ସପନ ସୌଦାଗର ତୁମେ ମୋ ଜୀବନ ଭଲ ପାଉଛି ସାଥୀ ପ୍ରେମ କରୁଥିବି ଭଲ ପାଉଛି ସାଥୀ ପ୍ରେମ କରୁଥିବି। ହଇଲୋ ଏ ହଁ ତମେ ସତକୁ ସତ ଯେତେ ବୁଝାଇଲେ ବି ମୋ କଥା ମାନୁନ। ଆଉ ମୋ ଉପରକୁ ନା ଷଣ୍ଢ ଠେଲି ଆଇଲା ପରେ ତମେ ମୋ ଉପରକୁ ଆସୁଛ। ତମେ ଯେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜି ନ ହୋଇଛ ସେତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତମ ପିଛା ମୁଁ ଜବାନ ଛାଡ଼ିବିନି। ଏ ଘଣ୍ଟି ହଇରେ ସାଙ୍ଗ ତୁ ମତେ ଏକା ଛାଡ଼ି ଦେଇ ତୁ ସେଠି ଯାଇକି ବଇ ପଡ଼ିଛୁ ନାଇଁ? ସେଟା করবি তুমি তো চালিছে মুই বসিছে না। আরে হ্যাঁ ইয়ে তো তাଙ୍କ ସାଙ୍ଗକୁ ଡାକୁନାହାନ୍ତି, ତୁ ତାଙ୍କୁ ଡାକ ପକା। রে বুয়া মুই ডাকি নেই পারে বুঝলু কে নি। ହଇଲୋ ଏ ତମ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଡାକ ପକାଅ। ମୋ ସାଙ୍ଗମାନେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ସେ କଥା ମୁଁ ଜାଣିନି। ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଯେତେବେଳେ କହିବ ତାହେଲେ ମୁଁ ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ଡାକିବି। ସତ କହୁଛ? ହଁ ତାମାନେ ମୋ କଥା ବୁଝିବନି ନାଇଁ? ନା ନା ବୁଝଲ କଥାର ସାର ପିଲାଦିନ ସାଙ୍ଗ ମୋର ଧେନ୍ତ ନା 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 ଧେନ୍ତ ନା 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 ଧେନ୍ତ ନା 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 କରନା। ଏ ମାନ ମାନିନି ମାନ ମାନିନି ଆଉ ବୁଝା ହୁଅ ନା ତୁମ ପରମର ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା। ଓ ତୁମ ପ୍ରେମର ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା। ମାନ ମାନିନି ଆଉ ବୁଝା ହୁଅ ନା ତୁମ ପ୍ରେମର ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା। ଓ ତୁମ ପ୍ରେମର ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା। କାହିଁ ସେ ମୋ ଭାଗ୍ୟ ଅଟେ ମୁଁ ଅଯୋଗ୍ୟ, କାହିଁ ସେ ମୋ ଭାଗ୍ୟ ଅଟେ ମୁଁ ଅଯୋଗ୍ୟ। ଚାନ୍ଦ ହୋଇଲ ପଙ୍କରେ ମନ ପରାଣା। ଝରଣା ମାନ ମାନିନି ଆଉ ବୁଝା ହୁଅ ନା ପ୍ରେମର ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା। ଓ ତୁମ ପ୍ରେମର ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା।
হইল এ ତମେ ଏମିତି କୁବ୍ୟବହାର କରିବାକୁ ତମକୁ ଲାଜ ଲାଗୁନି? ଏ ମୋ ଲାଜ ଶରମ ତ ସବୁ ଘରେ ଛାଡ଼ି ଦେଇକି ପଳେଇ ଆସିଛି ଆଉ ଲାଜ ପୁଣି କୋଉଠି ମତେ ଲାଗିବ? ତମେ ତ ଅଟଲ ରାଜକୁମାରୀ ଏ ଚାକର କେନେ ହବ ତୁମ ସରି ଏ ଚାକର କେନେ ହବ ତୁମ ସରି ଆସିଛି ସାଜିଲ ତୁମ କିଣା ଦାସ କବେ କରେ ଆଉ ପକାଅ ନା ଫାସ ମୋ ତଣ୍ଟିରେ ଆଉ ପକାଅ ନା ଭାତ ଯୋଗୀରେ ଅଯୋଗା ତୁ ଯୋଗ ଭଞ୍ଜନା ତୋ ପ୍ରେମକୁ ଜୁହାର କରେ ଆଲୋ ଝରଣା ମାନ ମୋର ବଚନ ତୁ ନ ମାନନା ତୋର ପ୍ରେମକୁ ଜୁହାର କରେ ଝରଣା ମାନ ମାନିନି ମାନ ମାନିନି ଆଉ ପୂଜା ହୁଅ ନା ତୁମ ପ୍ରେମ ଡୋରିରେ ପ୍ରେମ ଡୋରିରେ ମୋତେ ବାନ୍ଧନା रे घंटी घंटी आरे भाई आउ किछि क्षण पर मो जीवन नले चली जीव रे हाँ नहीं मानबार के किए दीदी जाबा अरे भौणी सरस्वती कोउठी अछल शीघ्र शीघ्र आस हइलो भल्ल की डाक पका एई त मो भौणी माने आसिलेनी भलो हैला भलो हैला सखी मोनालिसा अरे सखी मोनालिसा ताको टिके बुझे दिया से जमारो बुझे पारनी कौन बुझे मुकिलो कौन कि ना मु ताको बहुत भल पाए से मते मना करूछंती ए मां होय होय तमे काहे कि ताको पता बुझिन मां हइलो ए हां तमर जति घरे भाई अछि ताहेले तम भाई पाई तांकु नौनो तमको कौन हैला जे आम बापा देखा असुंदर जे तमे तांकु भल पाइबनी भल पाइबनी दीदी गो ए दीदी हे नहीं बोल चले मोर संगे बोलो नहीं चलो छी घंटी भाई तम केमिति ए कथा व्यवहार करछ आईना रे तुम को देखिछ पोड़ा मुआ कोठी गा ए छरडा ए सागर समय नाहिलो तमको मु शेष दरे पई हाथ जोड़ी कहूची तमे मो प्रस्ताव रे राजी होई जाओ देख करे न हेले पूरा पूरी फसतैबा चालो फेरी सांग मेलो अरे मु कौन धरी जाओ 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 लो फेरी सांग मेलो आउ करनी मते कटाल ए मानो मानो मोर कथा ए मानो मानो मोर कथा नहीं हुआ एंता निज रास्ता निजे धरी चलो चलो फेरी सांग मेलो
मते कटालो मानो मानो मोर कथा नहीं हुआ एंता निज रास्ता निजे धर चालो निज रास्ता निजे धर चालो मानो मानो मोर कथा नहीं हुआ एंता निज रास्ता निजे धर चालो निज रास्ता ए रास्ता धरी चालो तो घंटी बजाना ए बुआ करन कौन है लो କାହାର ଘଣ୍ଟି ସେ ବଜେଇବେ କି ଭାଇ कहार घंटी बजेब मारो नाही टपा गुली लतु मारो नाही टपा गुली मारो नाही टपा गुली लतु मारो नाही टपा गुली कथा तो कहू चाली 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 ए संगो सुभद्रा योजना करबारे भकुआ कौन जल्दी फॉर्म रेडी कर कौन कहू सुभद्रा योजना पढ़वा बुझी ए भाई तुम बाजार कहीं के हम दी जन के मझिरे आछ तुम साइड हे जाओ ना ए बुआ मैं सत कथा कहू जदि तोर एत इच्छा अच्छी सुभद्रा योजना पाइबार जदि इच्छा अच्छी हां ताहले 4 जनक भितर जहाँ को पसंद करूछु तू नहीं कि जा ए बुआ जीवो के थिबो मारो नाही टपा गुली लसुन मारो नाही टपा गुली मारो नाही टपा गुली लसुन मारो नाही टपा गुली कथा तो कहू चाली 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 ये कौन तम झियो मानकर आलो हिटा के तुमर बेभार ए मानो मानो मोर कथा नहीं हुआ एंता निज रास्ता निजे धर चलो लो निज रास्ता निजे धर चलो ए तमे ते कहिबा सते भी तमे मानु न केमिति हइलो
ତମେ ହଉଛ ରାଜାଙ୍କର ଝିଅ, ମୁଁ ତ ତମର କିଣା ଦାସ। ଏଥିପାଇଁ ମୋ ମନ ଜମାରୁ ବଲୁନି ଲୋ। ଏ ତମେ ଯଦି ମନା କରିଦେବ ତାହେଲେ ଦେଖିପାରୁଛ ନା ଏଇ ଟିକେ ଦୂରରେ ଗୋଟେ ପାହାଡ଼ ଅଛି। ହଁ ପାହାଡ଼ ତ ଅଛି, କ'ଣ କରିବ? ପାହାଡ଼କୁ ଯାଇ ଦେଇକି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି। ଡେଇଁକି ମରିଯିବ? ହଁ ଯାଅ, ମୋର ପଡ଼ିଯିବ। ତମକୁ ମୁଁ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଇ ରହୁଛି, ତମେ ରାଜି ହେଇ ଯାଆନା। ତମକୁ କେତେ ଥର କହିବିଲ ଯାଅ। ଏ ସାଗର ରସିକା ବିରଗ ରସିଆ ବରଗ ତତେ ଦିଲ ଦେଇ ଭଲ ପାଇ ଦିଲ ମୋର ହେଲା ଘାୟଲ ତତେ ଦିଲ ଦେଇ ଭଲ ପାଇ ଦିଲ ମୋର ହେଲା ଘାୟଲ। ମରି ଯାଉନ, ଯାଅ, ମରି ବଚାଅ। ତମକୁ କଷ୍ଟ ଲାଗିବନି? କଥା କୁହନି ହେଲା।
ତମେ କଣ ସତରେ ରାଜି ହେବନି? ହଁ ତମକୁ ବାରମ୍ବାର ମନା କରୁଛି ମ ଏଣୁ ତମେ ଚାଲି ଯାଅ ତମ ରାସ୍ତାରେ। ଓ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ଅଛନ୍ତି ବୋଲି ତମେ ବୋଧେ ଲାଜୁଥିବ ସଙ୍ଗାତି। ଯାଅ ଯାଅ ସେଇ ପାଖରେ ତମେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବ। ଆମେ ଅଛୁ ବୋଲି ଲାଜେଇ ନାହାନ୍ତି। ହଁ ସେ ତାଙ୍କୁ କ'ଣ ହେଇଛି ଯେ ସେ ହିଁ ଜାଣିବେ, ସେଇଥିପାଇଁ ଇଏ ଏମିତି ହଉଛନ୍ତି। ହଇଲ ଆସୁଛୁ। ହଁ ଏ ଭଉଣୀ ମୁଁ କାହିଁକି ମନା କରୁଛି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛ? ଭଉଣୀ ନେ ମୋର ଏଇ କାହିଁକି? ବୁଝିପାରିବ? ହଁ ମୋ କଥା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ତେବେ ଠିକ ଅଛି, ବୁଝଉନା। ଦେଖ ଦେଖୁଛି। ସେ ହେଉଛନ୍ତି ରାଜାଘର ଝିଅ ହଁ ଆଉ ମୁଁ ହେଉଛି ଚାକର ଘର ପୁଅ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ମନା କରୁଛି ଲୋ। ସେଇ କାହିଁ କାହିଁ ଚାନ୍ଦ ଆଉ କାହିଁ ପଙ୍କ। ଏ ସାଙ୍ଗ আর গোটে কথা তুই নেই জানবা সে যদি ই জঙ্গলরু ডেগি দেবা বেলে চিট পাটান তার বুয়া আমাকে ফাঁসি দি দেবা বুঝলু কি নি তার কথাকে পুরা মানি যা বুঝলু কি নি নেহলে বয়লার কুকুরা পরা চিপকি দেবারে ভাই বুঝলু কি নি তাকর প্রস্তাব নে রাজি হই যা বুঝলু কি নি তোর বি মঙ্গল হেবা আর মোর বি মঙ্গল হেবা বুঝলু কি নি ତାମାନେ ତୁ ଯାହା କହୁଛୁ ସତ କହୁଛୁ ନା? ହଁ ରେ ସାଙ୍ଗ ମୁଁ ପୁରାପୁରି ସତ କଥା କହୁଛେ ବୁଝଲୁ କି ନି ଆସିଲୁ ଆସିଲୁ ସତ କଥା। ଭୁଲ ଯଦି କରିବୁ ତାହେଲେ ବି ମରିବୁ। रे भोकुआ तू सची सची क्या करबा के मरबू बुझलू कि नी राजा जी के फेरार करी करी मरनी बुझलू कि नी लव करी करी पटे मर बुझलू कि नी सची सची क्या काजे सुकर जीवन तोरा के नी ଠିକ ଅଛି ଲୋ ତାହେଲେ। ଏ ରୁହ ସମସ୍ତେ ଏକା ସାଥିରେ ଚାଲିଯିବା ହେଲା। ମୁଁ ନା ମୁଁ ତାଙ୍କ କଥାରେ ନା ମୁଁ ରାଜି ଲୋ। ସତରେ ଠିକ ଅଛି ଚାଲ, କିନ୍ତୁ ମନେ ରଖ ଏଇ ସମୟରେ ଏଇ ଦିନରେ ନା ଆମେ ପୁଣି ଏଇ ସ୍ଥାନରେ ସାକ୍ଷାତ କରିବା ଲୋ। ଏ ସାଗର ମୋ ହାତରେ ହାତ ରଖି କଥା ଦିଅ କି ତମେ ମତେ ଯେରେ ଝଡ଼ ଝଞ୍ଜା ଆସିଲେ ବି ପର କରିଦେବନି ହେଲା। ଠିକ ଅଛି ମୁଁ ତମ ହାତରେ ହାତ ରଖି କଥା ଦଉଛି ଝରଣା। ଯେତେ ଝଡ଼ ଝଞ୍ଜା ମୋ ଜୀବନରେ ଆସିଲେ ବି ମୁଁ ତମକୁ କେବେ ବି ଛାଡ଼ିବିନି ଲୋ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖିଥିବ ମୋ ଛଡା ଆଉ କୋଉ ଝିଅକୁ ତମେ ବାହା ହେବନି ହେଲା। ହେଲା ବାବା ହେଲା, ବାହା ହେବି ତ କେବଳ ତମକୁ ହିଁ ବାହା ହେବି। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ତେବେ ଚାଲ कसम खेई कर ତେବେ ଚାଲ ଝରଣା ଆମେ ଆମ ନିଜ ନିଜ ଘରକୁ ଯିବା। ए सांग मुई भी मोर डाड़ीर कसम कर खेई कर पहुंचे तक मुने छाड़े बुझलू कि नी तक मुई ब्याह है में ଧରି ଥା। ତାହେଲେ ଚାଲ ସାଗର ତମ ଚାଲ। ପଛେ ପଛେ ଆମେ ବି ଯାଉଛୁ। ଚାଲ ତେବେ ସଙ୍ଗତେ ଚାଲ ଏଥର ସମସ୍ତେ ଘରକୁ ଫେରିଯିବା। ତେବେ ଠିକ ଅଛି ଲୋ, ତାହେଲେ ଯିବା ମା। ତେବେ ଚାଲ। बार जे मो लांजीगढ़ की आंध्रा के जे मो लांजीगढ़ ओ जो मोर खेला बाते दिल दो जे रे भोकुआ तोटा सेटिंग हेला जे हेला ना बोल चुके हैं चल याकू तू नहीं कि जा। ठीक हो जे मुई चलली रे भाई